नमस्कार, गुलिस्तान डोगरी चैनल च तुं'दा स्वागत ऐ ते में आं तुं'दे कन्नै शमित मीर। खट्टियां मिट्ठियां गल्लां च अज्ज अस इक बड़ी गै खुशखबरी साढ़े जम्मू कश्मीर दे लोकें ताईं लेइयै में आया। खुशखबरी एह् ऐ कि हून कैंसर दे जेह्ड़े मरीज होङन दूर दराज आह्ले, जि'यां पुंछ रजौरी आह्ले, जां फ्ही डोडा भद्रवाह आह्ले ते जां फ्ही कठुआ आह्ले, उ'नेंगी जम्मू जां फिर साढ़ी स्टेट शा बाह्र जाने दी हून जरूरत नेईं पौग, की जे जित्थै जित्थै में नांऽ लेआ, जि'यां पुंछ रजौरी जां पुंछ दे हॉस्पिटल च, फ्ही डोडा दे हॉस्पिटल च, कठुआ दे हॉस्पिटल च कैंसर दे डाक्टरें दी नियुक्ति कीती जा। एह् सैंटर दी सरकार, यूटी दी सरकार ने इक बड़ा बड्डा फैसला लेआ, जेह्ड़ा इस वक्त एह् तुस गल्लां खट्टियां मिट्ठियां च, एह् जे मिट्ठियां गै गल्लां न, खट्टियां नेईं होई सकदियां। खट्टियां मिट्ठियां गल्लां दा साढ़ा एह् रोजा दा इक प्रोग्राम होंदा, ओह्दे च में सोचेआ की निं अज्जा दा जेह्ड़ा एपिसोड ऐ, अज्जा दा जेह्ड़ा विशे ऐ, ओह् अस एह् लैचे कि जम्मू कश्मीर दे कैंसर पीड़ित मरीजें ताईं इक बड़ी बड्डी खुशी दी खबर ऐ कि ओह् उ'नें मरीजें बी बड़ी सुख दा साह् लेआ, की जे इक ते मरीज बेचारे जेह्ड़े नेह् बमारी दे मरीज होंदे न, ओह् वैसे बी, एह् बमारियां बड़ियां अमीरे लोकें दी बमारी होंदियां, बड़ी खर्चीली बमारियां होंदियां ते फ्ही दौड़ धूप च बी उ'नें अद्धी बमारी ते उं'दी ज्यादा बधी जंदी ऐ। पर सरकार ने इक बड़ा बड्डा फैसला लेआ कि जेह्ड़े जित्थै जित्थै मैडिकल कालेज ऐ, उत्थै उत्थै नियुक्ति कीती जा कैंसर पीड़ित, जेह्ड़े कैंसर दे डाक्टर न, कैंसर पीड़ित लोकें, मरीजें ताईं उत्थै कैंसर दे डाक्टरें दी नियुक्ति कीती जाग। जि'यां डोडा, पुंछ ते कठुआ, एह् बड़ी बड्डी, दूर दराज दे जेह्ड़े लोक न, उं'दे ताईं बड़ी बड्डी खुशखबरी ऐ। एह् गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै में तुसेंगी अपने स्पैशल प्रोग्राम गल्लां खट्टियां मिट्ठियां च देआ करना, की जे साढ़ा जेह्ड़ा एह् रोज दा प्रोग्राम होंदा खट्टियां मिट्ठियां गल्लां, एह् असें कुसै ना कुसै विशे उप्पर गल्ल करने आं। ते साढ़े कन्नै दविंदर होर होंदे न, पर अज्ज ऐतवार दी बजह कन्नै ओह् थोह्ड़े कुदरे बिजी होई गेदे न, कुदरे कम्म जरूरी चली गे। असें कोशट कीती उ'नेंगी कि लाइव लैचे, पर नैट दी किश प्राब्लम चला दी ऐ, नैट निं उं'दे कन्नै मिला दा, उं'दी गल्लबात निं होआ दी। इस्सै कन्नै, इस्सै करियै असें सोचेआ की निं जेह्ड़ी एह् एड्डी बड्डी खबर ऐ, एह् असें देनी बड़ी जरूरी लोड़चदी ऐ। इस लेई में सभनें तो पैह्लें कोशट कीती ऐ कि अपने गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै अपने जम्मू कश्मीर दे जेह्ड़े डुग्गर वासी न, जेह्ड़े साढ़े पेशेंट न, जेह्ड़े कैंसर कन्नै पीड़ित न, उं'दे आस्तै एह् इस वक्त दी बड़ी बड्डी खबर ऐ, जेह्ड़ी कि उ'नेंगी दौड़ लम्मी निं लानी पौग, उ'नें अपने गै जगह पर डाक्टर जेह्ड़ा ओह् उपलब्ध रौह्ग कैंसर गी इलाज करने आह्ला, तां कि एह् सरकार दी तरफों इक बड़ी बड्डी खुशखबरी दित्ती गेई ऐ पेशेंट जेह्ड़े कैंसर दे न। ते इस करियै में सोचेआ की निं अज्जा दा जेह्ड़ा एह् सब्जैक्ट, अज्जा दा जेह्ड़ा विशे, अज्जा दा जेह्ड़ा एपिसोड ऐ, ओह् गल्लां खट्टियां मिट्ठियां च अज्जा दा इ'यै सब्जैक्ट लेआ जाए कि भारत सरकार ने इक बड़ी बड्डी राहत दित्ती ऐ कैंसर पीड़ित मरीजें ताईं कि उ'नेंगी हून दूर दराज जां जम्मू मैडिकल कालेज नेईं दौड़ लानी पौग, ओह् डोडा ते भद्रवाह, किश्तवाड़ दे लोकें गी उत्थै स्हूलत मिलग, पुंछ रजौरी आह्लें गी पुंछ दे एरिये च स्हूलत मिलग ते कठुआ, जि'यां सांबा, ओह् जि'नेंगी कठुआ कोल पौंदा, उ'नेंगी उत्थै कठुआ एह् डाक्टर उपलब्ध रौह्नगे एह् कैंसर पीड़ित दे इलाज ताईं। ते एह् भारत सरकार दी बड़ी बड्डी खुशी दी खबर ऐ, जेह्ड़ी साढ़े गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै असें अपने दर्शकें कन्नै सांझी करा करने आं। कोई कोशट होंदी साढ़ी कि ऐसी नेही खबर जेह्ड़ी कि खुशी आह्ली होए, ओह् में सभनें तो पैह्ले अपने दर्शकें कन्नै शेयर करना। इस करी एह् बड़ी बड्डी खबर ऐ। एह् मेरे जेह्ड़े दर्शक दिक्खा दे न इस वक्त, मेरी उं'दे अग्गें इक रिक्वेस्ट ऐ कि प्लीज एह् जेह्ड़ी खबर ऐ, इसी मते शा मते शेयर करना, की जे एह् हर उस कैंसर पीड़ित तक पुज्जनी चाहिदी, उ'नें दूर दराज दे लोकें तक एह् खबर, एह् गल्लबात पुज्जनी चाहिदी, ताकि उ'नें, जि'नें नेईं बी पता, उ'नेंगी बी गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै पता लग्गी जाए। जेकर कोई होर खबर जां होर कोई गल्लबात होंदी ऐ, अस ओह् बी तुं'दे कन्नै सांझे करने। बने र'वो गुलिस्तान डोगरी चैनल कन्नै। जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत।